कुकाची सोय बजली गशी मुनसंगलारीची तोंडात उदावरतन ಕೊಚ್ಚಿ ದವಳಂತೋಲ್ ಸಂಭ್ರಾದನೆ ಬಾಡ್ಚೆ ಗಶಿ ನಗೆ ಸಂಕಾಯಿ ನಕ रुची अपरंबार ये गशी कशी करचे म्हणून आमके एक जाण जाया एक प्रथम जाय जलाने एक खोबरी ना जला चान जून नाव खोबरी सपूर कोणू सिंधुका जून नाव जलारी कंतून काढ्या आता एक अर्ध कप गोड सोय काढून एक दटच कडायांत घालून बज्जुका मीडियम उज्जाय तशी बज्जून जातेरी एक ओळ्ळ चिपटान उडदा डाळ घालता गशे एक दटसण मध्ये एक सान स्पून मेथी फॉर्मुलाक आणि 2 व्हडले स्पून सुकी कोथिंबीर रुचीनुसार येन तुमगेल्या रुची अनुसार चड उणो करियात आता चान जावन बज्जून जातेरी अदे हळदी पिठो आणि उणेची तेलांत बजिलेले सुकी मिरया संगे घालता सिंदिलेल खोबरी तुमक जाय जलारी तोडून काढून बाकी सिल्लेने बज्जून कड्यात ये मिक्सरांत उद्दा घालतीने पटून काढता सर्वांक एकेजे चॅनलांत स्वागत आता मिशे व्हिडिओ चड घालेन आसा तिखसाणी मिरसाणी खाणाचे रामदेई करी अडगई हे सगळ्या रेसिपीज आमगेले कोंकणी रेसिपीज तुम्ही व्ह्यू करका सपोर्ट करका छान जाणू सर्वांक पामचे म्हणटा सपोर्ट करका वीडियोस लाइक कराय शेयर कराय सब्सक्राइब कराय गस्सी करूक एक 3/4 कप तोरी दाळी एक कुटुक दर्बे आसोला आणि एक व्हडलें कूक साली काणतिलेंची कुटुक करून घालून प्रेशर कुकरांत शिजोवन काढता दर्बे आसोलो ना जलारी एक व्हडले टोमॅटो घालयात सिजोवन काढून जातेरी ಸ್ವಲ್ಪ ಉದ್ದ घालून ಕೊತ್ಕೊತ್ ಕಡ್ಕ जाय जाल्यार मीठ घालता शीता कुटांत खंचाक जलारी ಸ್ವಲ್ಪ पत्तळ करुयात ना जलारी ಸ್ವಲ್ಪ दाटची असो आता सोल काढून पर घालता ಕೊತ್ಕೊತ್ ಎಂಚೆ ಬೆಳ್ಳೇರಿ ಮಸೊರ್ಲು घालता सण उजारी ಸ್ವಲ್ಪ लगीन खोतकोतेवो आता ये रुचिकर गशी वाढूक तयार ये एक मसालान तुमका वेगवेगळे सुवादाचे गशी करूयात काळ चोणो सूप आणि मसंगा घालून गशी मागीर धव चोणो गिडगी घालून गशी ना जाल्यार तोरी दाळी आनी कुदगो घालून गशी सोल घालतीने आंबो घालून पुरयात आंबो बिकंड चोणो आणि मसंगा घालून रुचीन गशी तशीच ओव्र घालून पुरयात आणि चड विवरण कळूक आमगे वेबसाइट kkag.in चेक कराय।